ओम शांति। अॼु जी मिली तारीख़ 6/1/2024। मिठा मिठा बाप दादा चवंदा मीठे मीठे ॿार तव्हांखे हाणे हिन शरीर खे भुलिजी अनासक्त कर्माती ठही घर हलणो आहे। हाणे असांखे हिन शरीर खे भुलिजी करे अनासक्त कर्माती ठही करे पंहिंजे घर हलणो आहे। हिन करे बाबा चवनि था कि सुकर्म करो, कोई भी विक्रम न करो। हाणे शरीर के भुलिजी अनासक्त थी कर्माती स्थिति अर्थात जीते जी मुर्दो, त उहा ओड़ी स्थिति ठाहे करे घर हलणो आहे। हिन करे सुकर्म करो, कोई भी विक्रम न करो। प्रश्न पंहिंजी अवस्था जी जांच करण लाइ के टिनि जी महिमा खे सदा यादि रखो। कहिड़ी टे जी महिमा खे सदा यादि रखो। विकार निराकार जी महिमा खे यादि करो, देवताउनि जी महिमा खे यादि करो, स्वयं जी महिमा खे यादि करो। निराकार अर्थात शिव बाबा जी महिमा खे सदा यादि रखो। ज्ञान जो सागर, सुख जो सागर, शांति जो सागर, पवित्रता जो सागर। देवताउनि जी महिमा सर्वगुण संपन्न, 16 कला संपूर्ण निर्विकारी, डबल अहिंसक, मर्यादा पुरुषोत्तम। ऐं स्वयं जी हाणे ब्रह्मण जी महिमा कहिड़ी आहे? असां ब्रह्मणनि जी महिमा जो बाबा असांखे हाणे ठाहिनि था न, ब्रह्मण सुफ़रिश्तो, जीअं पूरो फ़रिश्ती अवस्था ठहिणी खपे। अर्थात ब्रह्मण अर्थात सभिनि खे शुद्ध पवित्र ठही करे सभिनि खे ज्ञान जो धन दान करण वारा। हाणे जांच करो कि निराकार बाप जी समान पूज्य ठहिया आहियूं, उन्हनि जा सभु गुणनि खे धारण कयो आहे। देवताउनि जहिड़ी रॉयल चलन आहे, देवताउनि जहिड़ो खान पान आहे, उन्हनि जा जो गुण आहिनि उहे असां में आहिनि। आत्मा जा जो गुण आहिनि उन्हनि सभिनि गुणनि खे ॼाणे उन जो स्वरूप ठहिया आहियूं। बाप जा गुण, देवताउनि जी चलन, खान पान, उन्हनि जा गुण। ऐं हिन समय असां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे हलूं था न। आत्मा ऐं असांजो इहो ब्रह्मण जन्म, इन जन्म जा आत्मा जा सर्व गुण, ज्ञान गुण, शक्तियूं, शांति, प्रेम, आनंद, ज्ञान, पवित्र स्वरूप ठही करे असां हलूं था। त इहो चेक करिणो आहे। ओम शांति। ॿारनि खे सम्झायो आहे कि आत्मा जो निवास स्थान आहे टावर ऑफ साइलेंस, यानी शांति जी चोटी। जीअं हिमालय पहाड़ी जी चोटी आहे न, उहा ॾाढी ऊची हूंदी आहे। तव्हां रहंदा ई आहियो ऊच ते ऊच। उहो माण्हू पहाड़ी ते चढ़ण जी प्रैक्टिस कंदा आहिनि, रेस कंदा आहिनि। पहाड़ी ते चढ़ण में कोई होशियारु हूंदो आहे, सभु न चढ़ी सघंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे हिन में रेस आदि करण जी दरकारु न आहे। आत्मा जो पतित आहे, उन्हनि खे पावन ठाहे मथे वञिणो आहे। आत्मा जो पतित आहे, उनखे पावन ठही करे मथे वञिणो आहे। हिन खे चइबो आहे टावर ऑफ साइलेंस। ऐं पोइ आहे टावर ऑफ, उहा पोइ आहे टावर ऑफ साइंस। उन्हनि जा वॾा वॾा बॉम्ब्स आदि हूंदा आहिनि, उन्हनि जो बि टावर हूंदो आहे। हुते रखंदा आहिनि ख़ौफ़नाक चीजियूं, ज़हर आदि बॉम्ब्स में विझंदा आहिनि। बाप चवंदा आहिनि ॿार तव्हांखे त उड़णो आहे घर जी तरफ़। उहो पोइ घर वेठे अहिड़ा बॉम्ब्स फेंकंदा आहिनि जो सभु ख़तमु थी वेंदा। तव्हांखे त हितां खां वञिणो आहे टावर ऑफ साइलेंस। हुतां खां तव्हां ईंदव जॾहिं सभु सतो प्रधान ठही वेंदो। सतो प्रधान खां पोइ तमो प्रधानता में अचिणो आहे, पोइ सतो प्रधान ठहिणो आहे। इहे चक्कर काटणो ई रहणो आहे, कुझु बि न आहे। बसि असां हाणे सतो प्रधान ठही करे पंहिंजे घर हलंदासीं, पोइ हुतां खां पोइ पंहिंजी सतो प्रधान दुनिया में ईंदासीं।
पोइ वापसि समूह प्रधान ठाहींदासीं, वापसि बाबा अची करे असांखे सतो प्रधान ठाहींदो, वापसि असां पंहिंजे घर हलंदासीं, वापसि स्वर्ग में ईंदासीं। ये खेल खेॾंदा ई रहंदा आहिनि। जो सतो प्रधान ठहिण जो पुरुषारथ कंदा आहिनि उहो पोइ ॿियनि खे बि रास्तो ॿुधाईंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे हाणे सुकर्म करिणो आहे, कोई बि विकर्म न करिणो आहे, बाप जी कर्मनि जी गति बि सम्झाई अथई न। तव्हां ॿारनि खे हाणे सुकर्म अर्थात सुठा कर्म करिणा आहिनि, कोई बि विकर्म न करिणो आहे, बाप कर्मनि जी गति बि सम्झाई अथई। रावण राज्य में तव्हांजी दुर्गति आहे न, हाणे बाप सुकर्म सेखारींदा आहिनि। हाणे बाबा असांखे सुठा कर्म करणु सेखारींदा। सुठा कर्म अर्थात जंहिंमें विकार जो नाम निशान न हुजे। 5 विकार ॾाढा वॾा दुश्मन हूंदा आहिनि। मोह बि विक्रम आहे, कोई बि विकार घटि न आहे। मोह रखण सां बि देह अभिमान में फसी पवंदा आहिनि। हिन करे बाप कन्याउनि खे ॾाढो सम्झाईंदा आहिनि। कन्या पवित्र खे चइबो आहे न, माताउनि खे बि पवित्र ठहिणो आहे। तव्हां सभु ब्रह्म कुमार कुमारियूं आहियो, भल बुढियूं बि आहियो, परंतु ब्रह्मा जा त ॿार आहियो न। बाप सम्झाईंदा आहिनि मिठा मिठा ॿार, हाणे कुमार कुमारियुनि जी स्टेज खां मथे वञो। जीअं पहिरियों शरीर में आया आहियो, पोइ निकिरी करे वञिणो आहे, महिनत करणी आहे न। अगरि ऊच पद पाइणु चाहींदा आहियो त ॿियो कोई जी स्मृति न अचे, ॿियो कोई जी बि असांखे स्मृति न अचणी खपे। असां वटि आहे छा? हथ ख़ाली आयासीं न, कुझु बि न आहे। पंहिंजो इहो शरीर बि न आहे असांजो, त असांखे पंहिंजो इहो शरीर बि न आहे। इहो शरीर बि बाबा खे ॾेई छॾियो। हाणे हिन शरीर खे भुलिजणो आहे, अनासक्त कर्माती ठही करे वञिणो आहे। बसि असां आत्मा, बसि अनासक्त कर्माती ठही करे हलणो आहे। ट्रस्टी ठहो। बाप चईंदा आहिनि फल घुमो फिरो, बाक़ी फालतू ख़र्च न करो। मनुष्य दान बि ॾाढो कंदा आहिनि। अख़बार में पवंदो आहे फलानो ॾाढो दानी आहे। हॉस्पिटल धर्मशाला आदि ठाहींदा आहिनि, जो ॾाढो दान कंदा आहिनि न, उन्हनि खे पोइ गवर्नमेंट सां टाइटल बि मिलंदो आहे न। पहिरियों टाइटल हूंदो आहे हिस होलीनेस हर होलीनेस। पहिरियों टाइटल हूंदो आहे हिस होलीनेस हर होलीनेस। होली पवित्र खे चइबो आहे न। जीअं देवताऊं पवित्र हुया ईअं ठहिणो आहे। पोइ अधु कल्ह पवित्र रहंदव न। ॾाढा चईंदा आहिनि इहे कीअं थी सघंदो आहे, उते बि ॿार पैदा थींदा आहिनि न। त फट सां चओ हुते रावण न आहे, रावण द्वारा ई विकारी दुनिया थींदी आहे न। राम बाप अची करे पावन ठाहींदा आहिनि, हुते पतित कोई थी न सघंदो आहे। कोई चईंदा आहिनि पवित्रता जी ॻाल्हि बि न करणी खपे। शरीर कीअं हलंदो इहो पतो ई न आहे कि पवित्र दुनिया बि हुई, हाणे अपवित्र दुनिया आहे न। ये खेल आहे। वैश्यालय शिवालय, पतित दुनिया पावन दुनिया। पहिरियों आहे सुख, पोइ आहे दुख। कहानी आहे कीअं राजाई वती, पोइ कीअं गवाई। ये सुठी रीति सां सम्झणो आहे। असां हार खाई असांखे ई जीत पाइणी आहे न। बहादुर ठहिणो आहे, पंहिंजी अवस्था खे ॼमाइणो आहे। घर बार हूंदा आहिनि, संभाल कंदे पवित्र ज़रूरु ठहिणो आहे। बाबा चईंदा आहिनि कि जीअं राजाई वती पोइ गवाई, हिकु कहानी आहे। ये सुठी रीति सम्झणो आहे कि असां हार खाई, हाणे वरी असांखे जीत पाइणी आहे। किथे जीत पाइणी आहे? रावण ते। बहादुर ठहिणो खपे न, पंहिंजी अवस्था खे ॼमाइणो खपे। घर बार हूंदा आहिनि, संभाल कंदा आहिनि, पवित्र ज़रूरु ठहिणो आहे। कोई बि अपवित्र कमु न करिणो आहे। मोह बि ॾाढनि में हूंदो आहे। पंहिंजे खे ॾिसणु खपे। असां प्रतिज्ञा कई आहे कि असां तव्हांजे सवाइ कंहिंखे बि प्यार न कंदासीं। पोइ ॿियनि खे प्यार छो कंदा आहियो? जो प्यारे ते प्यारी चीज़ आहे उहा यादि अचणी खपे न। पोइ ॿिया सभु आहिनि देह जे, पोइ बसि सभु देह जे संबंधनि खे भुलिजी वञो। हाणे सभिनि खां प्यारी ते प्यारी चीज़ त शिव बाबा आहे न।
ऐं हाणे ई असां श्री बाबा सां गॾु संबंध निभाए सघंदा आहियूं। त बाबा चवनि था सभु देह जे संबंधनि खे हाणे भुलिजी वञो, सभिनि खां प्यारी चीज़ खे सिर्फ़ु यादि करो, सभिनि खे ॾिसंदे हीअं सम्झो कि असां स्वर्ग में वञूं था। हिन दुनिया में सभिनि खे ॾिसंदे बर्तननि खे ॾिसो त सोचो असांजे स्वर्ग में ईअं बर्तन हूंदा, ईअं चीज़ूं हूंदियूं, ईअं संबंध हूंदा। इहे सभु कलयुगी बंधन आहिनि। असां दैवी संबंध में वञूं था न। ॿियो कोई मनुष्य जी बुद्धि में इहे ज्ञान न आहे। तव्हां बाप जी यादि में सुठी तरह रहो त ख़ुशी जो पारो बि चढ़ंदो। जेतिरो थी सघे बंधन कमु कंदा वञो, पंहिंजे खे हल्को करे ॾियो। बंधन वधाइण जी ज़रूरत न आहे। हिन राज्य पाइण में ख़र्च जी कोई ज़रूरत न आहे। बिगर ख़र्च विश्व जी राजा ई वठंदा आहियूं न असां। बिगर ख़र्च विश्व जी राजा ई था वठूं असां। उन्हनि खे बारूद लश्कर आदि ते केतिरो ख़र्चो थींदो आहे। तव्हां वटि ख़र्चो कुझु बि न आहे। तव्हां जो कुझु बाप खे ॾींदा आहियो उहो ॾींदा न, परंतु वठंदा आहियो। बाप त गुप्त आहे न, उहे श्रीमत ॾींदा रहंदा आहिनि कि म्यूज़ियम खोलो, हॉस्पिटल खोलो, यूनिवर्सिटी खोलो, जंहिंमें तव्हां नॉलेज प्राप्त जंहिंसां तव्हां नॉलेज प्राप्त कंदा आहियो। मतिलबु जंहिंसां जीअं असां प्राप्त कई आहे त ॿियनि खे बि असां प्राप्त करायूं। योग सां तव्हां सदैव जे लाइ निरोगी ठही वेंदा आहियो। हेल्थ वेल्थ हुन सां गॾु हैप्पीनेस त आहे ई 21 जन्मनि जे लाइ। 1 सेकेंड में मुक्ति, जीवन मुक्ति कीअं मिलंदी आहे उहो अची करे सम्झो। बाबा चवनि था द्वार ते ही सम्झी सघंदा आहियो। त बाबा चवनि था कि हिकु सेकेंड में मुक्ति, जीवन मुक्ति कीअं मिलंदी आहे उहो अची करे सम्झो। जीअं दरवाजे ते भीख मांगण ईंदा आहिनि त तव्हां भले कोई अची करे वेहे न, ॿुधे न, हलंदे फिरंदे बि कंहिंखे बि तव्हां गेट ते ही, द्वार ते ही सम्झाए सघंदा आहियो। कोई तव्हांखां अची करे पुछे इहे का शइ कहिड़ी संस्था आहे, छा आहे, छा न, त द्वार ते ही अची करे द्वार ते बि सम्झाए सघंदा। जीअं दरवाजे ते भीख मांगण ईंदा आहिनि न, तव्हां बि जीअं भीख ॾींदा आहियो जंहिंसां मनुष्य हिकदमि मालामाल ठही वेंदा आहिनि। कोई खे बि चओ तव्हां छा भीख मांगदा आहियो, असां तव्हांखे अहिड़ी भीख ॾींदा आहियूं जो तव्हां जन्म जन्मांतर भीख मांगण सां ई छुटिजी वेंदा। बेहद जे बाप ऐं सृष्टि चक्र खे ॼाणण सां तव्हां ईअं ठही वेंदो, श्री लक्ष्मी श्री नारायण जहिड़ा ठही वेंदो। बाबा चवंदा आहिनि तव्हांजो इहो बैच बि कमाल करे सघंदो आहे। सेकेंड में बेहद जो वरसो इन्हनि सां तव्हां कोई खे बि ॾेई सघंदा आहियो। सेकेंड में बेहद जो वरसो इन बैच द्वारा बि तव्हां कंहिंखे बि ॾेई सघंदा आहियो। सर्विस करणी खपे। बाप सेकेंड में विश्व जो मालिक ठाहींदा आहिनि। पोइ इहो पुरुषार्थ ते आहे न। नंढा वॾा सभिनि खे चइबो आहे बाप खे यादि करो। सभिनि छो जी असां बाबा जो ज्ञान सभिनि आत्माउनि जे लाइ आहे। आत्मा त नंढी वॾी न हूंदी आहे न, त असांखे त सभिनि जी आत्मा खे ॾिसी करे सभिनि खे ज्ञान ॾियणो आहे। ट्रेन में बि तव्हां बैच ते सर्विस करे सघंदा आहियो। बैच सदा लॻो रहे। हिन ते तव्हां सभिनि खे सम्झाए सघंदा आहियो कि तव्हांखे 2 बाप आहिनि। 2 खां ई वरसो मिलंदो आहे न, निराकार खां ऐं साकार ब्रह्मा बाबा खां। साकार ब्रह्मा द्वारा निराकार खां साकार ब्रह्मा द्वारा मिले थो, ऐं लौकिक खां त मिलंदो ई आहे जेको बि आहे। ॾिसो हर आत्मा पंहिंजो पंहिंजो भाग्य खणी ईंदी आहे। अगरि असां लौकिक वटि बि जन्म वठंदा आहियूं त असांजे पिछले जन्मनि जो जेको हिसो हूंदो आहे न, जेको पैसो उहो लौकिक माउ बाप खे मिलंदो आहे, त उहो पोइ हुन ॿार खे ॾियणो पवंदो आहे।
त उहो वरसो थी वेंदो। ॿियो हिन जन्म जो बाप जो चाहे उहो ॾे। 2 खां ई वरसो मिलंदो आहे, ब्रह्मा खां वरसो न मिलंदो आहे। उहो त दलाल आहे न। हिन द्वारा बाप असांखे सिखलाईंदा आहिनि ऐं वरसो ॾींदा आहिनि। हिन ब्रह्मा बाबा द्वारा असांखे बाप सिखलाईंदा आहिनि ऐं वरसो ॾींदा आहिनि। मनुष्य खे ॾिसी करे सम्झाइणो खपे। यात्रा ते बि ॾाढा वेंदा आहिनि। उहा आहे जिस्मानी यात्रा, इहा आहे रूहानी यात्रा। हिन सां तव्हां विश्व जा मालिक ठहींदा। जिस्मानी यात्रा सां त धक्का खाईंदा रहंदा। सीढ़ी जो चित्र बि साथ में हुजे, सीढ़ी जो चित्र बि साथ में हुजे। सर्विस कंदा रहो, पोइ उन्हनि खे भोजन आदि जी बि दरकार न रहंदी आहे। चईंदा आहिनि न, ख़ुशी जहिड़ी खुराक न आहे, ख़ुशी जहिड़ो खज़ानो न आहे, और ख़ुशी जहिड़ी दवाई न आहे। धन न हूंदो त उन्हनि खे घड़ी घड़ी बुख लॻंदी रहंदी। कहिड़ो धन? ये ज्ञान जो धन अगरि उन्हनि वटि न हूंदो त उन्हनि खे घड़ी घड़ी बुख लॻंदी रहंदी। त बाबा चवनि ही न, असांखे शरीर की रोटी, कल्ह बि बाबा चई न, अगरि स्थूल धन, अगरि असांखे ज्ञान धन घटि आहे त स्थूल धन बि घटि हूंदो, मतिलबु उहो बि सहज प्राप्त न थींदो। हीअं माण्हू कमाए मांगे उहो अलॻि ॻाल्हि आहे। त उहो ई असां वटि अगरि ज्ञान धन हूंदो आहे न त स्थूल धन जी बि कमी न हूंदी आहे। धनवान राजाउनि जो जीअं पेट भरियल ई रहंदो आहे, ॾाढी वॾी रॉयल चलन हूंदी आहे, बातचीत बि फर्स्ट क्लास आहे न। धनवान राजाउनि जो पेट भरियल रहंदो आहे, ॾाढी रॉयल चलन हूंदी आहे, बातचीत बि फर्स्ट क्लास कंदा आहिनि। तव्हां सम्झंदा आहियो असां छा ठहूं था? हुते खाइण पीअण आदि ॾाढी रॉयल्टी सां हूंदो आहे। बे टाइम कॾहिं न खाईंदा आहिनि, ॾाढो रॉयल्टी सां शांती सां खाईंदा आहिनि। त बाबा चवनि था बे टाइम न खाईंदा आहिनि। हिते त कॾहिं बि कुझु बि खाई वठंदा आहिनि न। पर हिते छा आहे कि पंहिंजी सर्विस अनुसार बि माण्हुनि खे खाइणो पवंदो आहे। अॼुकल्ह त माण्हू राति जो बि कमु कंदा आहिनि त पेट खे ॾियणो पवंदो आहे। त बाबा जी सम्झाणी असांखे ॾाढी युक्ति सां, मतिलबु बाबा जो चवनि था उहो ॾाढो सुठी रीति सम्झणो आहे। ईअं न पेट खे बुख लॻे त असां हुनखे ॾियूं न। अगरि तव्हांजी सेवा, छो जो हुते त एॾो कमु बि न हूंदो त ओतिरी बुख बि न लॻंदी। त बाबा चवनि था कि हिते त असां कर्म त असांखे करणो ई, हिते जेतिरो कमु कंदा आहियूं हुते थोरी करिणी, हिते त सेवा बि करूं था, अहिड़ी भागदौड़ करणी पवंदी आहे त बुख त लॻंदी आहे न। लेकिन टाइम सां पंहिंजे शरीर खे ॾियो ऐं महिनत सां खाओ। असांजी आत्मिक स्थिति सुठी हुजणी खपे। हीअं न कि हाणे असां शरीर खे भोजन ॾिनो, हाणे असां चऊं था ॿियो खाऊं, मतिलबु ज़्यादा खान पान में असांजो ध्यानु न वञिणो खपे। टाइम सां शरीर खे ॾियो। बाक़ी थींदी आहे न कि हबज हूंदी आहे, लोभ हूंदो आहे, सॼो ॾींहुं खाऊं ईअं थींदो आहे, हीअं न हुजणो खपे। बातचीत बि फर्स्ट क्लास थियणी, रीति करणी आहे। त देवताउनि जीअं ठहिण था, बातचीत ॾाढो सुठी रीति, रॉयल चलन, खान पान आदि ॾाढी रॉयल्टी सां खायो। बे टाइम कुझु न खाइणो आहे, ॾाढी रॉयल्टी सां शांती सां खाओ। तव्हांखे सभु गुण सिखणा आहिनि। निराकार जी महिमा, देवताउनि जी महिमा, पंहिंजी महिमा, टिन्हिनि जी जांच करो। बाबा चवनि था निराकार जी महिमा, पंहिंजी महिमा ऐं देवताउनि जी महिमा, त इहे सभु असां में गुण आहिनि। हाणे तव्हां बाबा जी गुण वारा ठहो था न, पोइ तव्हां ठहींदा देवताउनि गुण वारा। हाणे असां बाबा जी गुण वारा, विश्व जा सेवक, ज्ञान स्वरूप, शक्ति स्वरूप, ये ठहूं था न असां। सर्व गुण स्वरूप, सर्व गुण बि जीअं बाबा खे ॾिठो आहे न, अव्यक्त बाप दादा कीअं खाईंदा हुयो। त भले असांखे सेवा आहे, असांखे थोरो जल्दी खाइणो हूंदो, लेकिन आत्मिक स्थिति सुठी हुजणी खपे।
ये असांखे ध्यानु रखिणो आहे। त बाबा जीअं सेवा कंदा आहिनि, बाबा के में जो रहम भाव, क्षमा भाव, दया भाव, देवी देवता आहिनि। सत्युग में त इहे रहम क्षमा इहे कमु न हूंदा, त हाणे असां में बाबा जीअं रहम भाव, क्षमा भाव, दया भाव, सभिनि जा गुण ॾिसो, सभिनि सां मिठो ॻाल्हायो, सभिनि जे प्रति शुभ भावना, शुभकामना रखो जीअं बाबा रखंदा आहिनि। त उहो असांखे हाणे ठाहिणो आहे, त उहो गुण हाणे धारण करणा खपनि। हाणे तव्हां दैवी गुण धारण करो था, ॻाईंदा बि आहिनि न, शांति जो सागर, प्रेम जो सागर। जीअं बाबा जी पूजा थींदी आहे, ईअं असांजी बि पूजा थींदी आहे न। बाप तव्हांखे नमस्ते कंदा आहिनि, तव्हांजी त पूजा बि डबल थींदी आहे। इहे सभु ॻाल्हियूं बाप ई सम्झाईंदा आहिनि, तव्हांजी महिमा बि सम्झाईंदा आहिनि न, की तव्हांजी महिमा बि सम्झाईंदा आहिनि की पुरुषारत करे अहिड़ो ठहो। दिलि सां पुछणो खपे की असां अहिड़ा ठहिया आहियूं। जीअं असां अशरीरी आयासीं, हूअं अशरीरी थी करे ई असांखे वञिणो आहे। शास्त्रनि में बि आहे, लाठी बि छॾो, परंतु हिन में लाठी जी ॻाल्हि न आहे, हिते त शरीर खे छॾण जी ॻाल्हि आहे। शरीर बि आत्मा जी लाठी थी हुई न, जीअं जे बल ते आत्मा हले थी। मतिलबु शरीर आत्मा जे बल सां हले थो, आत्मा खे शरीर न हुजे त आत्मा बि छा करे सघंदी आहे। त लाठी जी ॻाल्हि न आहे, हिते शरीर जी ॻाल्हि आहे। बाक़ी सभु भक्ति मार्ग जी ॻाल्हियूं आहिनि जेकी बि दुनिया में आहिनि। हिते सिर्फ़ु बाप खे यादि करिणो आहे, बाप बग़ैर ॿियो कोई बि न हुजे। हा, संबंध रखिणो आहे, लेकिन बुद्धि में बाप जे सवाइ ॿियो कुझु बि न हुजिणो खपे। पहिरियों बाबा, कोई बि ॻाल्हि ते बाबा। तव्हां ॿारनि खे ज्ञान मिलियो आहे, तव्हां ॼाणंदा आहियो मनुष्य केतिरा गुरुनि जी जंजीरनि में फसियल आहिनि, अनेक प्रकार जा गुरू आहिनि न। हाणे तव्हांखे न गुरू खपे न कुझु पढ़णो ई आहे। बाप हिकु ई मंत्र ॾिनो अथई, मामेकम यादि करो, वर्षे खे यादि करो, दैवी गुण धारण करो, गृहस्थ व्यवहार में रहंदे पवित्र रहणो आहे। हिते ईंदा आहियो रिफ्रेश थियण, हिते सम्झंदो असां बाबा जे सम्मुख वेठा आहियूं, हिते सम्झंदो की बाबा मधुबन में वेठा आहिनि, हुते सम्झंदो की बाबा मधुबन में वेठा आहिनि। जीअं असांजी आत्मा तख़्त ते वेठी आहे, उहो बाबा बि हिन तख़्त ते ई वेठा आहिनि। बाबा कोई गीता शास्त्र आदि हथ में न खणंदा आहिनि, ईअं बि न हिन में कोई कंठ कयल आहे, ईअं बि न की हिननि कोई कंठ कयल आहे। ब्रह्मा बाबा उहो त सन्यासी आदि कंठ कंदा आहिनि, इहे त ज्ञान। ऐं शिव बाबा खे बि कोई कंठ थोरी कयल आहे, बाबा में त उहो नेचुरल आहे। बाबा चवंदा आहिनि न, जीअं ॾिसो असां हाणे ज्ञान ॿुधी करे असां में ज्ञान अची वियो आहे, त असां कंहिंजे बि साम्हूं कंहिंखे बि ज्ञान ॿुधाइणो हूंदो त असां हथ में कुझु खणंदासीं। उहो जो पंहिंजी ॻाल्हि ॿुधाईंदा, असां वटि जो बाबा जो ॾिनल उहो ज्ञान हूंदो, अर्थात जो हुन ॻाल्हि जे लाइ जो श्रेष्ठ मत हूंदी, उहो असां उन्हनि खे ॿुधाईंदासीं। असांखे कुझु खणणो पवंदो, कुझु पढ़णो पवंदो न पवंदो। त ऐं असांखे अगरि हुन जे ज्ञान त आहे, लेकिन असांखे हुन ॻाल्हि जो अनुभव न आहे, त असां ज्ञान त ॾेई सघंदा आहियूं न, अनुभव त पोइ उनखे यूज़ कंदा उन्हनि खे अनुभव। ये शिव बाबा खे अनुभव न आहे, लेकिन शिव बाबा खे ज्ञान आहे, तॾहिं त शिव बाबा चवंदा आहिनि न कि ब्रह्मा बाबा खे कॉपी, ब्रह्मा बाबा खे कर्मनि में कॉपी करो। साकार में ब्रह्मा बाबा खे छॾे, ब्रह्मा बाबा शिव बाबा जी हर ॻाल्हि खे सम्झी करे यूज़ कई, त उन्हनि जो यूज़ कयो, त उन्हनि हिन ज्ञान खे प्रैक्टिकल में यूज़ कयो कीअं करिणो आहे। त उहो अनुभव ब्रह्मा बाबा वटि ऐं निमित आत्माउनि वटि हाणे बि हाणे आहे। त हुननि जो अनुभव अगरि असां ॿुधंदासीं त असांखे पोइ पंहिंजी बुद्धि न लॻाइणी पवंदी।
त इहे शिव बाबा खे ज्ञान कंठ न आहे, शिव बाबा जी आत्मा में आहे। असां बि ज्ञान कंठ न कयो आहे, असां ॿुधी ॿुधी करे स्वयं में धारण कयो आहे। त हाणे असांजो बि उहो पार्ट थी वियो आहे न। ब्रह्मा द्वारा सभु राज सम्झाईंदा आहिनि। शिव बाबा कॾहिं कोई स्कूल में सत्संग में विया छा? बाप त सभु कुझु ॼाणंदा ई आहिनि। कोई चए भला साइंस ॼाणंदा आहिनि, बाबा चईंदा आहिनि साइंस सां असांखे छा करिणो आहे, मूंखे सॾु कंदा आहियो अची करे पतितनि खे पावन ठाहियो। हिन में साइंस छा सिखंदमि? चईंदा शिव बाबा फलानो शास्त्र पढ़ियल आहिनि, अरे हुन जे लाइ चइबो आहे न उहो ज्ञान जो सागर आहे। इहे त सभु भक्ति मार्ग जा शास्त्र आहिनि। विष्णु जे हथ में शंख आहे, चक्र आदि ॾेई छॾियो अथनि, अर्थ जो कुझु पतो ई न आहे उन्हनि खे। वास्तव में ये अलंकार ब्रह्मा खे ऐं ब्राह्मणनि खे ॾियणु खपनि। वास्तव में ये अलंकार ब्रह्मा ऐं ब्राह्मणनि खे ॾियणो खपे। सूक्ष्म वतन में त शरीर ई न आहे। ब्रह्मा जो साक्षात्कार बि घर वेठे ॾाॾनि खे थींदो आहे। ब्रह्मा जो साक्षात्कार बि घर वेठे ॾाॾनि खे थींदो आहे न। श्री कृष्ण जो बि थींदो आहे। हिन जो अर्थ आहे ये ब्रह्मा, हिन जो अर्थ आहे कि हिन ब्रह्मा वटि वञो त श्री कृष्ण जहिड़ो ठही वेंदो। मतिलबु अगरि ब्रह्मा बाबा ऐं श्री कृष्ण जो बि कंहिंखे साक्षात्कार थिए त हुन जो अर्थ आहे कि हिन ब्रह्मा वटि वञो त श्री कृष्ण जहिड़ो थी वेंदो, श्री कृष्ण जी गोद में अची वेंदा, श्री कृष्ण जी गोद में अची वेंदा। वह सिर्फ़ु श्री कृष्ण जो साक्षात, उहो सिर्फ़ु श्री प्रिंस जो साक्षात्कार थींदो आहे। या त श्री कृष्ण जहिड़ो ठही वेंदो या श्री कृष्ण जी गोद में अची वेंदो। अगरि तव्हां सुठी रीति पढ़ंदव त इहे ठही वेंदो। इहा आहे असांजी एम ऑब्जेक्ट। सैंपल त हिकु जो ई ॿुधाईंदासीं न, सैंपल त हिकु जो ई ॿुधाईंदासीं, उनखे मॉडल चइबो आहे न। तव्हां ॼाणंदा आहियो बाबा आया आहिनि सत्यनारायण जी कथा ॿुधाइण, नर सां श्री नारायण ठाहिणा आहिनि बाबा असांखे। पहिरियों त ज़रूरु प्रिंस ठाहींदासीं न। शास्त्रनि में लिखायो आहे श्री कृष्ण माखन खाधई। वास्तव में ये त पूरी विश्व जी बादशाही जो गोलो आहे। वास्तव में त ये पूरे विश्व जी बादशाही जो गोलो आहे। बाक़ी चंद्रमा आदि कीअं मुख में ॾेखारींदा, चईंदा बि आहिनि ॿ बिल्ला आपस में लड़िया, विच में जो सृष्टि जो मालिक ठहियो हुनखे माखन ॾेखारे छॾींदा आहिनि। चईंदा बि आहिनि ॿ बिल्ला आपस में लड़िया, विच में सृष्टि जो मालिक ठहियो हुनखे माखन ॾेखारे छॾियो अथनि। हाणे पंहिंजे खे ॾिसो, असां अहिड़ा ठहिया आहियूं व न। ये पढ़ाई आहे ही राजई पद जे लाइ, प्रजा पाठशाला थोरी चईंदासीं। या आहे नर सां श्री नारायण ठाहिण जी पाठशाला, गॉडली यूनिवर्सिटी आहे न। भॻवान पढ़ाईंदा आहिनि। बाबा चयो अथई लिखो ईश्वरीय विश्वविद्यालय, ब्रैकेट में लिखो यूनिवर्सिटी। परंतु ये लिखणु भुलिजी वेंदा आहिनि। तव्हां केतिरो बि लिटरेचर ॾियो त बि कुझु सम्झंदा ई न आहिनि। हिन में सम्मुख सम्झाइणो पवंदो आहे। बेहद जे बाप सां बेहद जो वरसो मिलंदो आहे असांखे। केॾो ऊचो वरसो मिले थो असांखे। जन्म जन्मांतर तव्हां हद जो वरसो वठंदा आहियो। तव्हां बैच ते सर्विस करे सघंदा आहियो, भल कोई हसी बि करे। ॿ बाप जी ॻाल्हि सुठी आहे न। अहिड़ा ॾाढा पंहिंजे ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। ईअं ॾाढा पंहिंजे ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। ॿार बि बाप खे सम्झाए वठंदा आहिनि। मतिलबु घर में बि अगरि बाप बि पंहिंजे ॿारनि खे सम्झाए कि ॾिसो मां त तव्हांजो पीउ आहियां, लेकिन तव्हांजे शरीर जे अंदर जो आत्मा आहे हुनजो पीउ परमात्मा आहे। त उहो बि असांखे कहिड़ो वरसो ॾींदो आहे? सुख शांती ख़ुशी जो वरसो ॾींदो आहे, ज्ञान गुण शक्तियुनि जो वरसो ॾींदो आहे। ईअं ॿार बि बाप खे सम्झाए सघंदा आहिनि, ॾिसो पापा तव्हां मुंहिंजा शरीर जा पीउ तव्हां आहियो, लेकिन मुंहिंजी आत्मा जो पीउ उहो परमात्मा आहे।
स्त्री पति खे बि वठी अची सघंदी आहे, स्त्री बि चई सघंदी आहे ॾिसो तव्हां मुंहिंजे शरीर जा पति तव्हां आहियो, लेकिन मुंहिंजी आत्मा जो पति उहो परमात्मा आहे। किथे किथे पोइ झगड़ा बि थींदा आहिनि। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो तव्हां सभु आत्मायूं ॿार आहियो न, वरसे जा हक़दार आहियो। लौकिक संबंध सां ॿार, लौकिक संबंध में बच्ची शादी करे ॿिए घर में हली वेंदी आहे, उनखे कन्यादान चइबो आहे, ॿियनि खे ॾींदा आहिनि। हाणे त उहो कमु ई न करिणो आहे। उते स्वर्ग में बि कन्या ॿिए घर में वेंदी आहे, परंतु उते पवित्र रहंदी आहे। हिते त कन्या हिकु घर मां ॿिए घर में वञे त जीअं त पतित थी वेंदी आहे। ऐं पहिरियों त वरी बि थोरो वेंदा हुया, अॼुकल्ह त जीअं गंद थी वियो आहे। इहा आहे ही पतित दुनिया, उहा आहे सतयुग शिवालय, पावन दुनिया, केॾी सुठी दुनिया आहे न। तव्हां ॿारनि ते हाणे विस्पति जी दशा आहे, तव्हां स्वर्ग में त ज़रूरु ईंदव, इहो त पको आहे न। असां ऊच पद बि पाईंदासीं, इहो बि पको आहे बाबा। बाक़ी पुरुषार्थ सां ऊच पद पाइणो आहे, दिलि सां पुछणो खपे असां फलाणे मिसल सर्विस कंदा आहियूं। हीअं न की ब्राह्मणी खपे, टीचर तव्हां ख़ुदि ठहो। कल्ह बि बाबा चई न टीचर ठहो, अॼु बि बाबा चवनि था टीचर तव्हां ख़ुदि ई टीचर ठहो। तॾहिं त हर हिकु टीचर ठहींदो, तॾहिं त पंहिंजे घर में, पंहिंजे मोहल्ले में ॿियनि खे ज्ञान ॾेई सघंदव न। अंत में त बाबा चईंदा आहिनि न, हिकु घर मां ॿिए घर में न निकिरी सघंदासीं। त अगरि हर हिकु पंहिंजे पाण खे टीचर ठाहे छॾे त हर हिकु आत्मा केॾनि जो कल्याण करण जी निमित थी वेंदी। कम से कम पंहिंजे घर वारनि जे लाइ त टीचर ठही वेंदव न, पंहिंजे मोहल्ले वारनि जे लाइ त टीचर ठही वेंदव न। अच्छा, ॿारनि खे पुरुषार्थ करिणो आहे। बाक़ी बाबा कंहिंसां पैसा वठी करे छा कंदा? छा ठाहींदा? तव्हां वञी करे म्यूज़ियम आदि खोलो, मकान आदि त सभु हिते ई ख़तमु थी वेंदा। त पैसा आहिनि त अहिड़ी चीजियूं ठाहियो जंहिंसां माण्हुनि खे पतो लॻे कि परमात्मा आयल आहिनि, असां केरु आहियूं। ऐं हीअं कोई न कोई चित्र आदि ठाहियो, हीअं पैसनि खे कार्य में लॻायो, बाबा जे पैसनि खे कार्य में लॻायो। बाक़ी त सभु मकान आदि त सभु हिते ई ख़तमु थी वेंदा। त अगरि पैसा अथव, बाबा चवनि था अगरि पैसा आहिनि त अहिड़ी चीजियूं ठाहे करे सभिनि खे ॾियो, ताकी सभिनि खे पतो लॻी वञे कि असां आत्मा ई आहियूं, असांजो पीउ परमात्मा आहे ऐं उहा हाणे आया आहिनि। उहे चवनि था कि मामेकम यादि करो। बाबा त वापारी आहे न, शराफ़ आहे, दुख जी जंजीरनि से छुड़ाए सुख ॾियण वारो आहे न बाबा। हाणे बाप चईंदा आहिनि तव्हां ॾाढी वई थोरी रही, तव्हां ॾिसंदा रहंदव ॾाढा हंगामा थींदा। अच्छा, मीठी सिकिल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मूंखे सां ट्रस्टी ऐं अनासक्त रहो, कोई बि फालतू व्यर्थ ख़र्च न करो, स्वयं खे देवताउनि जहिड़ो पवित्र ठाहिण जो पुरुषार्थ करिणो। ॿियो आहे हिकु प्यारी ते प्यारी चीज़ खे सदा यादि करो। जेतिरो थी सघे कलयुगी बंधन सां हल्का कंदा वञो, वधायो न। कलयुगी बंधन खे हल्का कंदा हलो, वधायो न। सत्युगी दैवी संबंध में वञो था, हिन ख़ुशी में रहो,
वरदान पुराणे स्वभाव संस्कारनि जे बोझ खे समाप्त करे डबल लाइट रहण वारा फ़रिश्ता ठहूं। जॾहिं बाप जा ठही वियो त सॼो बोझ बाप खे ॾेई छॾियो। पुराणे स्वभाव संस्कारनि जो थोरो बि बोझ रहियो हूंदो त मथां खां हेठि अची वेंदो। पुराणे स्वभाव संस्कारनि जो थोरो बि बोझ रहियल हूंदो त मथां खां हेठि अची वेंदो। उठती कला जो अनुभव करणु न ॾींदो। इन करे बाप दादा चवंदा आहिनि इहे सभु बाबा खे ॾेई छॾियो। ये रावण जी प्रॉपर्टी पाण वटि रखंदव त दुख ई पाईंदव। फ़रिश्तो अर्थात जरा बि रावण जी प्रॉपर्टी न हुजे। अॼु संकल्प करो सभु रावण जी प्रॉपर्टी खे विदाई ॾेई छॾे। ये सभु पुराणा खाता भस्म करो तॾहिं चईंदासीं डबल लाइट फ़रिश्तो। ये सभु पुराणा खाता भस्म करे छॾियो तॾहिं चईंदासीं डबल लाइट फ़रिश्तो आहियूं असां। फ़रिश्तो अर्थात पुराणो कुझु बि न हुजे। रावण जी कोई भी प्रॉपर्टी असां में न हुजे। हिकदमि चमकंदो वो फ़रिश्तो, हिकदमि चमकंदो वो फ़रिश्तो। कोई भी प्रॉपर्टी रावण जी न हुजणी खपे। स्लोगन आहे निर्भय ऐं हर्षित मुख रहो त बेहद जे खेल खे ॾिसी हलचल में न ईंदो। निर्भयता ऐं हर्षित मुक्ता निर्भयता ऐं हर्षित मुक्ता कॾहिं ईंदी जॾहिं असां साक्षी थी करे सभु कुझु ॾिसंदासीं। जॾहिं असां साक्षी थी करे सभु कुझु ॾिसंदासीं तॾहिं असां में निर्भयता ऐं हर्षित मुक्ता ईंदो। तॾहिं असां हिन बेहद जे खेल खे ॾिसंदे हुए कॾहिं बि हलचल में न ईंदासीं। स्लोगन आहे बाबा जी हिते अव्यक्त मास जो पॉइंट आहे अव्यक्त साइलेंस द्वारा डबल लाइट फ़रिश्तो स्थिति जो अनुभव करो। जीअं ब्रह्मा बाप खे हलंदो फिरंदो फ़रिश्तो देहबान रहित अनुभव कयो। कर्म कंदे बातचीत कंदे डायरेक्शन ॾींदे उमंग उत्साह वधाईंदे बि देह सां न्यारो सूक्ष्म प्रकाश रूप ही अनुभूति कराई न। सूक्ष्म प्रकाश रूप जी अनुभूति कराई ब्रह्मा बाबा। ईअं फॉलो फादर करो। सदा देहभान सां न्यारो हर हिक खे न्यारो रूप ॾेखारे मिले। हिनखे चइबो आहे देह में रहंदे हुए फ़रिश्तो। त असां हिन देह में रहंदे हुए फ़रिश्ता आहियूं। हीअ कीअं अनुभव थींदो जॾहिं असां देहभान सां सदा न्यारो रहंदासीं। हर हिक खे न्यारो रूप ॾेखारे मिले। हिन जे लाइ बाबा वरदान में चई न रावण जी कोई बि प्रॉपर्टी न रहे हाणे असां में। रावण जी कोई भी प्रॉपर्टी न अर्थात कोई भी कारोपन न कोई भी बोझ न। ये देह भी रावण जी आहे न। ये देह भी रावण अर्थात विकार जी ठहियल आहे। ये देह भी भुलिजी वञे ऐं आत्मा भी शुद्ध बाबा जी त फ़रिश्तो थी वेंदासीं न। कहिड़ो सहज आहे न। सिर्फ़ु असांखे संकल्प करो सभु प्रकार जी रावण जी प्रॉपर्टी बाबा खे ॾेई छॾो। अच्छा ओम शांति। बाबा खे यादि करो।